अगर आप भी चाहते हैं कि आरसीएम म्यूजिक के वीडियो सबसे पहले आप तक पहुंचे, तो लाल बटन को दबा के चैनल को सब्सक्राइब जरूर करें और साथ में बेल आइकन को दबाना ना भूलें। que sueña es posible, Dana de la sopa. Music director Vikas Raj. दिन भर तो चलावे लेटे कसी दिन भर तो चलावे लेटे कसी दिन भर तो चलावे लेटे कसी पिया के सोया पे पसी बना देला से कसी पिया के सोया पे पसी बना देला से कसी रात भर कह देला खोली के में कसी रात भर कह देला रात भर कह देला खोली के में कसी रात भर कह देला खोली के में कसी पिया के सोया पे पसी बना देला से कसी पिया के सोया पे पसी बना देला से कसी नया नया इलिम सोया रोजे अपनावे नया इलिम सोया रोजे अपनावे कबो कदे खादा कबो भाव बनावे रे भाव बनावे कदेला काम तो हर दम रे कसी कदेला काम तो कदेला काम तो हर दम रे कसी कदेला काम तो हर दम रे कसी पिया के सोया पे पसी बना देला से कसी पिया के सोया पे पसी बना देला से कसी पिया के सोया पे पसी बना देला से कसी। Music director Vikas Raj. Digital Recording Studio Motihari. बिरजेश बिहारी संगे प्रेमी अवधे सके बिरजेश बिहारी बिरजेश बिहारी संगे प्रेमी अवधे सके एक ही गो ढांचा बाटे सुनहर में सके रे सुनहर में सके अनुरागी बिकी तो करेला है सकी अनुरागी बिकी सौरभ सवदिया तो करेला है सकी सौरभ सवदिया तो करेला है सकी पिया के सोया पे पसी बना देला से कसी पिया के सोया पे पसी बना देला से कसी रात भर कह देला खोली के में कसी रात भर कह देला रात भर कह देला खोली के में कसी रात भर कह देला खोली के में कसी पिया के सोया पे पसी बना देला से कसी पिया के सोया पे पसी बना देला से कसी पिया के सोया पे पसी बना देला से कसी।